बढिया हबो पळे मो बापा गोटे मा पांचटा बाबा ठीक है ठीक है हां तमे होच सर्वबृहत दारिया गोटे छोड़ा बापा को इज्जत दे सिकिनु आ कोन कहि सुनु हैं झियो घरु गाई जो बाहागर जदी फाइनल हैला हां जौतुक मागिबु जौतुक जौतुक मागिबी हां आ ताले गोटे काम कर लुगी गामछा मागी देबी आ साला को 10 तुठ फटे गई जुलुंगी मागिबु आ इरे साला जौतुक मागिबु गाड़ी मागिबु टीवी मागिबु फ्रिज मागिबु वाशिंग मशीन मागिबु हां आपलो हां आ पांचटा आंब गछ मागी देबी काई कहलु गछ लगाई देबा आ फल हेले हम जीवन सारा खाइबा अरे बापा और मनीष को बाहाबो ना खजुरी गछ को बाहाबो बाबा हां ए खजुरी गछ कहतनी कथा रे हां खजुरी गछर की गुण गाइबी मुलुरु पाहाच पाहाच के अछ बापा डाकिलो पछोड़ डोड़ा भूत आइला रे हे साला डाकलो अच्छा माँ तू तमे के तमे झियो माँ ना झियो झियो आ टिके मुंह देखो ना नाइ मते लाज लागुची एते लाज इरे बाहाला पर भी कोइते लाज करियो बाहागर हम प्रसाद देखे आइछु इरे तू सोला का सिया ठेउ टेकिबी हां टेको हां टेको टेकिबी त हां सुंदरिया के हेलो पलो सुंदरिया के ए रो मुटी का गोठाई सरे ये तमे यार का साउंड के तमर मोर कथा बा सोला पुओ पर आबा आगो बापा बाहे जाओ भाई तो माने बापा पछे न बाहु पुओ आगो बाहु ये सोला का रहनु ये सोला ये देगा तमे आगरो बाहे छ मु जदी बाहाई तमे को मो पुअर एकुसे बुझी खाइबा क्वेश्चन तम आउ ना ना हो छाड़ तमे ता बेले से आगरो बाहे जो आगरो ये तमरो बॉयफ्रेंड अछि आगो कथा तो मु जानी एबे कि तुमरो 4-5 खंडे अछत नाही हेई परिबो टिके कमी गला नी चाबी गला चारिटा बॉयफ्रेंड ताले आउ दी चाटा कर देबी हाता माके माउसी ये तमे चाटा काय रखियो चाटा रखीची मोर कामरे आसे बोली ओके चारिटा कथा काम होला वाला काम लगे दी जो बोधे हां तो कौन? पूरा परफेक्ट हां कहबी हां मोर फर्स्ट बॉयफ्रेंड ना होची लिपू लिपू यस ये सोला सी के रे सुनी। केता हां से कोन करची आगे सुनो हां ता पाखरे 4-5 गाड़ी अछि हां मु खाली घर पता को गोड़ गाड़ीला माने हां से तो मते कार बसे नहीं चल जिबो ना हाता आउ सेकंड बॉयफ्रेंड ना होची गौरा सी के ता कथा जानले तमे गड़ी पड़िबो ना सी होची मोर सुभद्रा योजना पकेइछि ना एतो जो योजना आसीबो ताकू तो फिक्स करी रखि देछि पकेइबो ये सोला से योजना अप्लाई कर देछि ये ताको अप्लाई कर देछि आ थर्ड बॉयफ्रेंड को सुन ना हां हरिया सी के तार पूरा ग्रोसरी दुकान अछि हां एते बड़े जाई माल माग देबी से पूरा घरे आनी की गदेई दबो सिया सौदा मागणा मिली जाउछि आउ कोन एइति पाई 4 नंबर बॉयफ्रेंड रखिछि हां ता पाखे हाँ। गोटे ऑटो अछि ऑटो ऑटो न तो उट्टो ए जो लंबा ओहो। चौड़ा हां हां जेते बेर मु पूरी जाउछि हाँ। से मोटे सेइत रे धरि के बसी बुलाउछि आ ऑटो बस हो नहीं जहाँ कहलो हमको जणे देलो भलो बोलो ए बाहागर कैंसल बाहागर कैंसल हां हो बोला था पड़ा बाबा मु की राजी ये 16टा तारवा 4टा बॉयफ्रेंड होचे हेले भी मु राजी पत्ता म तो बापा इज्जत सारी बोला कोन नहीं बाबा मु राजी बापा कोन छोड़ से जमा तार हे पर चाचा जण हेई गेछ तू कोन से तने भागे सुनो भल लागो बाबा हेले भी मु राजी ये 16टा मु राजी नो बा नहीं मु तो राजी आउ अंतर के मु राजी ए ना ए बाहागर कैंसल बाहागर हप तो तू राजी नहीं मु राजी 16 बापा राजी नहीं मु राजी मु राजी तमरे सब दिले मु राजी बस बापा रेडी किछि काम नै पुओ राजी माने राजी ता बाहाई छने कोटो कोन कले करतो छोरा ना मन हो जीवन सुन आहुरी गोटे कथा अछि आहुरी आहुरी को पूरा क्लियर करी कहते हां कोन मु एक्चुअली
2 month pregnant ଅଛି ମାଗୁଣା ସେ 2 ମାସ ପେଟରେ ଅଛି ରେ ମାଗୁଣା ପିଲା ତାକୁ ଆଉ ତଥାପି ମୁଁ ରାଜି ବା ନାଇଁ ମୁଁ ରାଜି ଏ ଶଳାଟା 2 ମାସର ପେଟରେ ଅଛି ପରା ନାଇଁ ମୁଁ ରାଜି କୁଆଡୁ ରାଜି କଣ ପାଇଁ ରାଜି ତୁ ଦେଖିବାକୁ ସୁନ୍ଦରିଆଟା ଗୁଲଗୁଲିଆଟା ମୁଁ ରାଜି ଏଟା ଶଳା ମୂର୍ଖ ଚୋଦାଟା ଯାହା କୁହନ୍ତି ଆଉ ଏରେ 4ଟା ବୟଫ୍ରେଣ୍ଡ ରଖିଛି 2 ମାସର ଗର୍ଭବତୀ ତାକୁ ନେଇ ଯାଆ ତୁ ନାଇଁ ତଥାପି ମୁଁ ରାଜି ଏ ଶଳା ମନା କରୁଛି ମୁଁ ରାଜି ନୁହଁ ମୁଁ ପୁରା କହିଲି ରାଜି ଏ ମୁଁ ବା ରାଜି ନୁହଁ ମୁଁ ରାଜି ତ ପାଇଲୁ ବାହାରି ଏ ଶଳା ମୁଁ ରାଜି ନୁହଁ ଆରେ ଶଳା ତୁ କିଏ ତୁ ଶଳାଟି କିଏ ମୁଁ ପିଲାର ବାପା ତୁ ଶଳା ପିଲାର ବାପା ଶଳା ଏ ତୁ କହୁଛୁ ଶଳା ପିଲାର ବାପା ଆରେ ମାନେ ଏଇ ପିଲାର ବାପା ସେଇ ପିଲାର ବାପା ନୁହଁ ଶଳା ମୁଁ ଭାବିଲି ମୋ ମାଇକିନାର ତୁ ବାପା ନା ନା ଏ ସିଆଡୁ ଯା ବାପା ମୁଁ ଏଇ ପିଲାର ବାପା ତୁ ଶଳାଟି କିଏ କିଏ ବା ମୋ ପୁଅ ତୋ ପୁଅ ମୁଁ କାଳିଆ ଶଳାର ଯୋଉ ଗନ୍ଧର୍ପ ମୁହଁ ଶଳା ନାଁକୁ କିନ୍ତୁ କଲର ମ୍ୟାଚ୍ କରୁଛି ବାପା ସେମିତି କହିବି ମୋର ସୁନ୍ଦରିଆ ପୁଅଟା ମୁହଁ ବନ୍ଦର ପଇଲେ କଣ ବାକି ସବୁ ଠିକ ଠାକ ଅଛି ନା ବୋପା ଗୋଟେ ମା ଦିଟା ଭଳିଆ ଲାଗୁଛି ଇଏ କିଏ ମୁଁ ଯୋଉ କହୁନଥିଲି 4 ନମ୍ବର ବୟଫ୍ରେଣ୍ଡ ହାତ ମାଇକେ ମାଉସୀ ଇଏଠୁ ତ ସେ ଆଇଛି ବାହାଘର ପାଇଁ ବାହାଘର ଭାଙ୍ଗିବାକୁ ହେଇଛି ଶଳା ମୋ ମାଇକିନା ତମେ ଦି ଜଣ ଆଇଛ ବୋପା ପୁଅ ମୋ ମାଇକିନାକୁ ବାହା କରିକି ନେଇକି ଯିବ ବାପା ଚାଲ ଏଇଠୁ ପଳା ନହେଲେ ଭାଇ ମାଡ଼ ଖାଇବା ନାଇଁ ବାପା ମୁଁ ରାଜି ତାକୁ ନେଇ ଏ ଶଳା ରାଜି କର ମାଇକିନା ହେଇନି ହେବି ଏ ଧନ ମୋ ମାଇକିନା ଲ ତୁ 4 ମାସର ଲଭ ମୋର ଅଛି ଏଇଟା କଣ ହଉଛୁ 4 ମାସର ବର୍ଷ ବାପା ଏଠୁ ପଳେଆ ଚାଲ ସିଏ ତାଙ୍କର ଲଗା ଲଗି ହୁଅନ୍ତି ଆମେ ପଳେଆ ଏଠୁ ଦଳ ବାହା ମାରି ଏ ମାଇକିନା ନେଇକି ଯିବି ବାପା ଘର ପଳେଆ ଯାଉ ଶଳା ଏଇଟା କଣ ମୋ ମାଇକିନା ଭାଇ ଟିକେ ଖାଲି ତୋ ରସ ଧରୁଛି ଧନ ଆସ ଯିବା ନାଇଁ ଯିବିନି ଆଉ ମୋ ହାତରେ ଯିବୁନି କଣ 5 ନମ୍ବର ଠିକ କରିବୁ ତୁ ମୋ 5 ନମ୍ବରକୁ ଗୋଡେଇ ଦେଲୁ କାହିଁକି ଆଉ ମୋ ଯୋଉ ଆଣ୍ଠୁ ଗଣ୍ଠି ଛିଡ଼ିଛି 4 ବର୍ଷର ଛିଡୁ ତୁ 1 ନମ୍ବର ହେଇଯା ତାପରେ ତତେ ବାହା ହେବି ତାମାନେ ମୋ ଭଲ ପାଇବା ଧୋକା